Hydrogen gas is commercially prepared by steam methane process. Reaction में मीथेन H2O स्टीम जो फार्मूला है इनके H2O जेकर हीअं लिखूं H2O गैस जो स्टीम आहे मीथेन प्लस स्टीम तंहिं खां CO कार्बन मोनोऑक्साइड एंड हाइड्रोजन गैस असल सवाल हितां तो शुरू थिए इफ अ मिक्सचर ऑफ 28.8 ग्राम मीथेन एंड 14.4 ग्राम स्टीम ॿई रिएक्टेंट ॾिए थो यानी लिमिटेड रिएक्टेंट ज़रूरु फाइंड करणो पवंदो दिस मिक्सचर of 28.8 gram methane and 14.4 gram steam is heated in a furnace at elevated temperature to liberate carbon monoxide and hydrogen gas. Determine असांखे फोकस बटन शयुनि ते करिणो हिकिड़ो हो जेको गिवन आहे ॿियो हो जेके फाइंड करणियूं आहिनि गिवन ही ॿ मासिस आहिनि ऐं फाइंड ही करणा आहिनि डिटरमाइन द लिमिटिंग रिएक्टेंट एंड नंबर 2 द मास ऑफ हाइड्रोजन गैस प्रोड्यूस्ड पहिरियां इक्वेशन लिखूंसि CH4 plus H2O तो CO carbon monoxide and hydrogen gas H2 हाँ molar masses CH4 इतने थोड़ा डायरेक्ट लिखूं नंढड़ा मालिक्यूल कार्बन जो मास है 12 हाइड्रोजन जो 1 पर हिते 4 आहिनि 12 ऐं 4 घणो थी पवंदो 16 मोलर मास 16 ग्राम हिन जो मोलर मास था लिखूं हिते हाइड्रोजन जो मास 1 पर डबल आहे 2 ऐं ऑक्सीजन जो 16 2 प्लस 16 ते घणो थी पवंदो 18 ग्राम ऐं जेके मिलियल आहिनि गिवन मासिस मीथेन मिलियल आहे 28.8 ग्राम त लिखूं था 28.8 ग्राम ऐं हिन जो जेको मास मिलियल आहे उहो घणो आहे 14.4 ग्राम स्टीम लिखूं था 14.4 ग्राम स्टीम हाँ पहिरियां हिन ॿिन्ही खे कंपेयर कयूं त ॾिसूं कहिड़ो पहिरियां तो ख़तमु थिए ऐं उहो लिमिटिंग रिएक्टेंट आहे ऐं उनखां पोइ हाइड्रोजन हिते फाइंड करे वठंदासीं हाणे 16 ग्राम CH4 react with H2O that is steam equal to 18 gram. The 1 gram CH4 will react with steam equal to 18 upon 16. Therefore, हाँ given value ऐं given value सां हमेशा आख़िर में मल्टीप्लाई कंदा आहियूं 28.8 ग्राम CH4 हिते सभई वैल्यू CH4 जा ईंदा with H2O equal to 18 divided by 16 multiplied by 28.8 ऐं हिन खे जेकर सिंप्लीफाई कजे 18 into 28.8 divided by 16 त इहो आंसर अची वेंदो पंहिंजो 32.4 ग्राम 32.4 ग्राम हाणे H2O जेको खपे रिक्वायर्ड मास आहे 32.4 ग्राम पर गिवन घणो आहे 14.4 त गिवन घटि आहे यानी इहो जल्दी ख़तमु थींदो पोइ H2O इज़ द लिमिटिंग रिएक्टेंट या हिनखे हीअं लिखूं रिक्वायर्ड मास of H2O that is steam is equal to 32.4 gram per given mass of H2O is equal to 14.4 gram given mass घटि आहे इन 28 सां रिएक्शन करण लाइ खपे घणो 32 जेको घटि आहे इहो पहिरियां ख़तमु थी वेंदो पोइ हिते लिखंदासीं H2O is the limiting reactant इहो थी पियो लिमिटिंग रिएक्टेंट हिकिड़ो आंसर त इहो अथसि हाणे लिमिटिंग रिएक्टेंट आहे H2O इज़ द लिमिटिंग रिएक्टेंट हाणे हिन जी मदद सां हाइड्रोजन फाइंड कंदासूं CH4 यानी मीथेन जो इस्तेमालु हाणे कोन्हे हाणे हिकिड़ो हीउ लिखियो पियो आहे हिते लिखी था वठूं हाइड्रोजन जो मास हिन जो मोलर मास ईंदो 2 पर अॻियां 3 अथसि 3 मोल आहिनि त 2 इहो ठही पवंदो 6 ग्राम ऐं इन जो मास फाइंड करिणो आहे पाण खे हाणे हिते ई लिखूंसि खणी
हाँ इस्तेमाल कबा H2O सां हाइड्रोजन गैस पहिरियां स्टोचियोमेट्रिक अमाउंट्स 18 ग्राम H2O प्रोड्यूस हाइड्रोजन इक्वल टू 6 ग्राम 18 ग्राम में हाइड्रोजन 6 ग्राम हाँ गिवन वैल्यू जो आखिर में 1 ग्राम H2O प्रोड्यूस हाइड्रोजन इक्वल टू 6 डिवाइडेड बाय 18 देयरफॉर 14.4 ग्राम देखो H2O जो गिवन मास है will produce hydrogen equal to 6 divided by 18 into 14.4 and यो हाइड्रोजन अची वेंदो पंहिंजो तकरीबन 4.8 ग्राम 4.8 ग्राम हाणे इन सां हिकु दफ़ो ॿीहर लिखूं हेॾा मास ऑफ हाइड्रोजन गैस प्रोड्यूस्ड मास ऑफ हाइड्रोजन गैस प्रोड्यूस्ड लिखूं था मास ऑफ H2 gas produced